चढ़ते लगनिया लइकन के लाइन ठेलम ठेल लागल बा। कि अरे चढ़ते लगनिया लइकन के लाइन ठेलम ठेल लागल बा। किनला ए भैया आजकल दुल्हा के सेल लागल बा। हाँ तो भैया लोग लगन चढ़ गइल बा आ लइकन के भाव बढ़ गइल बा। अरे बाप रे बाप, अगुआ महाराज लोग हर चौराहा पर दुल्हा के दुकान क के बैठल बाड़ लोग। का गजब के दुल्हा लोग बेचात बाड़ लो ये भाई। आगे सुनी भैया लोग, सबके अलग अलग दामवा बा ई दुल्हा के बाजार में। कि यार सबके अलग अलग दामवा बा ई दुल्हा के बाजार में। रोजे लइका नीलाम होता रे इंडिया या यूपी बिहार में। अरे वाह रे वाह, गजब जमाना आइल बा ये भाई लोग। जैसन दुल्हा चाही वैसने दाम बा। लइका लोग के बियाह ना सीधे नीलामी होता। अपना देश में तो दहेज प्रथा बहुत तरक्की करता। खींच के दहेज लियाता, जबले पेट भर ना जाओ तबले ये भाई। ई दुल्हा के बाजार बड़ी रफ्तार से चलता। आगे बहुत फायदा बा, सुनी सब है। कितना लोगवा बेच के लइका हो गइले माला माल हो। कि यारे कितना लोगवा बेच के लइका हो गइले माला माल हो। मन जोग मेहरारू मिलत नइखे, घर में रोवत तारे लाल हो। बाबूजी लो, अरे बाबूजी लो अपना लइका के बोली के बकरा बना देता लो। दहेज लेवे के चक्कर में लइका सन के बोली चढ़ जाता। भरपूर दहेज लेके एकदम माला माल हो जाता रहलू। अपना लइका के बारे में कोनो टेंशन नइखे, बस उनका लोग के दहेज के टेंशन बा। दहेज के चक्कर में लबरी झबरी से बियाह करा देता रहलू। आ लइका महाराज ऐसन मेहरारू पा के घर में लुका के आ केवाड़ी बंद क के छाती पीट पीट रोवता रे। आगे सुनिए भैया, जैसन दामुआ देब ए भैया वैसन दुल्हा मिल जाई हो। कि अरे जैसन दामुआ देब ए भैया वैसने दुल्हा मिल जाई हो। दहेजवा खातिर सब केहू पागल बा, इहे बा सच्चाई हो। तो दाम एकदम फिक्स बा ए भाई। 10 लाख देब तो उजर लइका मिली, 5 लाख देब तो भूअर लइका मिली। अगर कम बजट में चाही नू तो लइका ना करिखा बाबा मिली हैं। उनकरा के अंजोरिया रात में लाइट बार के खोजे के पड़ी कि हमार बाबू सोना कवना मोबिल फैक्ट्री में घुस गइल बाड़े।
आगे सुनी भैया लोग। आलू प्याज जैसन ए भैया लइका आज बेचाता रे कि आलू प्याज जैसन ए भैया लइका आज बेचाता रे। मिलत नइखे दहेजवा गाड़ी मुंह फाड़ के चिल्लाता रे। ई दहेज के बाजार में लइका सब आलू प्याज हो गइल बाड़े। आलू प्याज जैसन भाव मोल होता आ इनको लोग के बेचाई होता। ए भाई रणबीर कपूर नियन लइका ई दहेज के बाजार में मजबूर हो गइल बाड़लो। बाकी लइको लोग कम नहीं खलो, इहो लो एगो सपना देखले बाड़लो कि हमहू गाड़ी पर घूमे। जब हमार बियाह होई नु तो दहेज में हीरो होंडा गाड़ी मिले, नौका गाड़ी लेके पूरा गांव के चक्कर लगाए। भले मेहरारू मिली भारी लेकिन दहेज में चाही गाड़ी। अगर गाड़ी नइखे मिलत नु तो तिलक चढ़ावे खातिर माना कर देता रहलू। एकदम स्टेज पर से कूद जाता रहलू। जबले गाड़ी ना मिली ए भैया तबले ई तिलक ना चढ़वाइलो। तो दहेज में जब गाड़ी चाही तो सुनर मेहरारू कहाँ से मिली।